ए वास्ते तो किया करे, कर्म कमाई हाथ री करणी जोईजे। भूंडा काम कर आपां हो चालां अमरीका जार मजा ले ल्यां, अपणे में कोनी है। बे कर्म आगे का आगे हाजर रेवे। त्यार। एक महाराज जो गांव में आयगा, गांव का बणा दियो आश्रम। अर गांव का कियो, बापजी, थाने रोटियां हाथां हूं नी बणाणी है। म्हे गांव का थांके न्यूता त्यार राखां, जो म्हारले घरां जीमण ने आणो है। महाराज कियो, भाई ठीक है, थे जिमाओ जरा म्हांके कठे जरूरी बणाणे की। अब कोई एक पैसा वालो भगत, वो महाराज ने नूतो दियो कि काले म्हारले घरां जीमणो है। महाराज कियो ठीक है। अब वो भगत नूतो दे दियो, घराली ने जार कियो काले बापजी आवेला जो चोखो भोजन बणाई। घराली कियो बापजी तो आई पण बणावां कांई? ए कियो आ ई कोई पूछणे की बात है के बणाईजी कीं। घराली कियो संतां के हर जगह भोजन चाले कोनी। संत कई चीजां को ध्यान राखे भाई, सात्विक भोजन जीम्या करे, शुद्ध भोजन जीमे, कोई कांदा कोनी खावे, कोई लसण कोनी खावे, अलग-अलग नेम हुवे। आपां बणार मेल द्यां अर दाय नी आवे जणा। कोई ने पूछताछ करी जण कियो भाई इयां है, खाटो बणा दियो और बाजरी को होगरो बणा दियो। संतां के तो खड्डी राम अर होगरा राम मौज रिया करे। बढ़िया बणायो खाटो, अर बाजरी को होगरो बणा दियो। महाराज आया, थाली में होगरो मेल खाटो घाल दियो, महाराज जीम्या डट। अर कुल्लो कर महाराज कियो भाई, ई भोजन के आगे तो 56 भोजन ही फेल है। अभी खाटे रोटी की शोभा कर दी। चारूं मेर लोग ऊभा। लोग कियो जरा ये दुख पावां, घरे कीं बणावां, घरे कीं बणावां। महाराज ने तो आ ई चीज दाय आवे। अब गांव में हवा फैल गई कि महाराज ने नूतो देवे जरा खाटो रोटी के अलावा दूजो नी बणाणो, क्यों महाराज ने आ पसंद है। अर महाराज के तो खाटे के आगे 56 भोजन ही फेल है। अब नूता देवे जके त्यार खाटो रोटी। नूता गाम मूं घणा ही आवे, पण खाटो रोटी के अलावा डाइट कीं कोनी। महाराज 2 दिन, 4 दिन, 6 दिन, 8 दिन, 10 दिन, महीनो खायो, 6 महीना होगा। महाराज ने छांटा मिर्चा चटणी का दर्शन ही नी करावे तो। महाराज मन मन में ही केवे, मौत आयगी कियो। जक दिन खाटे ने हरा दियो और ए पड़गा हाथ और लारे। अब आपां हूं कहीज गो के खाटे के आगे 56 भोजन फेल है, अबे तो ए ही खुआवे। अब आपां कह दिया के खाटो भावे कोनी, देखे जी महाराज हुआ दूंगा। करां कांई? महाराज लास्ट में कियो, अब तो इयां करो, गांव ने ही छोड़ो, नी मर जावां कियो खाटो खाय खाय। ए तो दुष्टी कीं घाले ही कोनी और कीं। एक महाराज के चेलो कोई उड़ीसा आंध्रा कानी बारे रेंतो। मौके पर आयो कि चालां गुरुजी का दर्शन कर आशीर्वाद लिया हूं। आदमी के ज्यादा गिरगिराट रेवे ना, दूजी चीज हूज्या कोनी करे। अब महाराज के बा गिरगिराट खाटो रोटी की फंसी। कोई आवे जके पे आशीर्वाद की कोई आ ई पूछे, थांले घरां खाने कांई है? क्यों बे तो खाटो खाय खाय ओल्यूड़ा। चेलो तो आयो बापड़ो आशीर्वाद लेण ताई, पगां कानी माथो करियो ने बो पूछ्यो, बठे हैदराबाद में कांई कांई है भाई खाने? चेलो कियो, बापजी बातां ही छोड़ दियो, अठे तो देखण में ही कोनी कियो, इडली, डोसा, पोया, बे नाम लिया निरा ई। महाराज कियो, जणा इयां करो, अठे छोड़ो और बठे चालो। महाराज पूछे, भाई चेला, पण आपणा कताक रेवे? कियो पग पग पर ही है, मावे ही कोनी। बापजी, आपणा मिनख घणा ही है, मजूरी घणी है, रिपियो घणो ही है, प्रेम घणो ही है। कमी नांव एक है, थांजियान का संत कोनी। जे थांजियान का संत बठे आ जावे नी, तो म्हाने गांव याद ही कोनी आवे। महाराज कियो, जणा थाने अब याद आन्यू ही कोनी। हूं अनु नी तो ही कांटो धाप्योड़ो ही। चेलो तो घरां गियो, महाराज दिन के बेगा ही टिकट कटा ट्रेन में बैठ गया हैदराबाद। बठे उतरिया, आपणा लोग देखिया जरा बड़ो कोड करियो हो, बापजी आया कियो। कहणो है कांई, अब तो होने पर ही हुआ गो। बे कुटिया बणाई, अर महाराज ने कियो, अब गांव में जाइजो ना, गांव में साधु और घणा ही है, म्हाके अठे कमी है। थे रेवो नी, जरा म्हाके कांई के मन लाग्योड़ो रही, म्हे थां कने आवां, दो बात हुणां, दर्शन करां, जो म्हाके टाइम पास हो जी। ए थे टेंशन मत राखजो, थांके कमी कोनी आं कीं की। थाने भोजन ही कोनी बणाणो है। म्हे थाने फोन करां नी, जरा थाने एड्रेस बतावां, जठे आ जाणो है जीमण। महाराज कियो, ई वास्ते तो आया हां, और अठे आया गए ना काले पाणी। एक कोई ठेकेदार मोटो कियो, काले म्हाणे घरां आणो है जीमण। महाराज कियो, ठीक है, बणा जी बढ़िया भोजन, आऊं कियो, 10 बजता ही। वो ठेकेदार जार आप आली घराली ने कियो, काले बापजी आवेला आपां घरां जीमण ने, भोजन बणाई बढ़िया। घराली कियो, संतां के कोई इयां बढ़िया भोजन कोनी हुया करे। बे ही चीज बणावे जियां कोई चटणियां अर कोई सलाद अर अचार अर इयां कोनी हुवे कियो। कियो जणा कांई हुवे? कियो थाने बापजी ने पूछर आणो के भाई बणावां कांई? बो कियो मैं पूछणो तो भूलगो। कियो जणा गड़बड़ होगी, आपां कीं बणा दियो अर बांके दाय नी आवे जणा। अब धणी लुगाई होच में पड़गा, अरे नूतो दे दियो अर बणावां कांई? थोड़ी तार हुई के बा घराली कियो, टेंशन क्यूं करो, गाम में फोन कर पूछ ल्यो उण बापजी कांई खावे। हैं? खाली फोन ही तो करणो है। कियो रे, आ तो आंतरी बात है। घंटी मिलाई ही थी पाछी बठे ही। बापजी बिराजता जके गांव, खाटे हूं धाप्योड़ा। घर का फोन उठायो, भाई बोल। के बोलां कांई बे, आपणा बापजी है जका हाले म्हां कने आयोड़ा। ओ, कियो जणे हाले कुटिया के ताळो दियोड़ो, मैं तो बापजी बिना कियां कन गिया परा। भाई रे, थां कने आया है तो कमी मत राखजो महाराज के। ओळबो नी देणो जोईजे महाराज पाछा। कियो ओळबो तो कोनी देवे, ई वास्ते तो फोन करियो हां के महाराज ने मैं दे दियो नूतो। अर अब म्हांके अणपस्याळी होगी टेंशन के महाराज के भोजन कांई बणावां। थां कने मैं फोन करियो ई वास्ते, थे बताओ बापजी खावे कांई है? गांव में कियो, आ ई कोई पूछणे की बात है कांई? थे लारली चीजां बणार महाराज के गिरे मत करीजो। खाटो रोटी वे जणा महाराज के तो छप्पन भोजन ही फेल है। बढ़िया खाटो रोटी बणा दीजो। कियो वा जणा ठीक है। फोन रख दियो, घराली ने कियो ताजो बणा खाटो और बाजरी को होगरो। बापजी ने आ ई पसंद है, छप्पन भोजन ही फेल है। खाटो रोटी बणा त्यार, महाराज ने उडीके, कणाक आवे, कणाक बापजी ने जिमावां। बापजी अनु ठंडा किया कि आज आंटो काढण आळा महीना छह हुया खाटो खाए का। आज तो पोया, इडली, डोसा, कांई कांई है। चौक में बैठग्या पालकोटो मार। अनु थाळी रसोई में बाजरी की रोटी रे ऊपर खाटो। ल्यार महाराज के मूंडा आगे बो खाटो रोटी मेल्यो। महाराज देखियो, एक तो बो पहली आळो याद आवे, हाचाणी खाटो है। थोड़ी आंख्यां और मसळी। आंख्यां मसळ देखियो, आगे बो खाटो ही हो। महाराज दो ही पांवडा पाछा हिरक डंडोत करी कियो, म्हारा करमां में खाटो है, चाहे हैदराबाद जाओ, चाहे अमरीका। हैं? कठे ही जातो रेऊं नी, तो म्हारे करमां में लिख्योड़ो खाटो है, तो खाटो ही मिली। करम कमाई करियोड़ी है, बो ही मिली, कठे ही जाओ। करम हांतरा करिया तो अठे ही आनंद है, और करम चोखा करिया तो बारे ही आनंद है, और करम माड़ा करिया तो अठे ही दुख है, बारे ही दुख है। करम हांतरो करतो रहणो जोईजे। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय। अरे सुख दियो सुख होवे, दुख दियो दुख हो। हांतरा काम करांला तो आपणो भलो वेलो, अर बुरा काम करांला तो आपणो बुरो वेलो, चाहे वेद पढ़ो और चाहे शास्त्र पढ़ो। बालाराम जी महाराज।